केवल भारत माता ला दे गे हे। अउ उही भारत माता के एकलौती बेटी, ये छत्तीसगढ़ महतारी आय। अभी छत्तीसगढ़ महतारी के कोरा म, ये पावन ग्राम खमरिया म एक छोटे से मंच में अतेक बड़े बड़का कार्यक्रम, फाग महोत्सव के कार्यक्रम आज चलत हवय। आप मन शायद मोला नहीं जानत हो, अउ महूं आप मन ला कोनो ल जानत हो, कोनो ल नहीं जानत हो। मोर नाम मधुकांत साहू हे, ग्राम गुजरा पाटन के निवासी हूँ अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना हमर संगठन चलत हवे, आज से 10 साल से चलत हवे। उही संगठन के मैं पाटन खंड के अध्यक्ष हूँ अउ इही संगठन आज जोहार छत्तीसगढ़ पार्टी के निर्माण करे हे, क्षेत्रीय पार्टी के निर्माण करे हे, जेमे मैं विधायक के चुनाव भी ये पाटन में मैं लड़े हवं। अउ आप सबके भरपूर आशीर्वाद, सहयोग मोला मिलिस। जीत हार के फैसला वो बाद में होथे, लेकिन मैं ये चुनाव लड़ेंव, आप सबके आशीर्वाद मोला भरपूर मिलिस। आगे अउ मौका मिलही। अब ये पाटन विधानसभा के मैं एकलौता अइसे लइका हूँ, जे मोर उमर मात्र 27 साल हे अउ 27 साल के उमर में मैं विधायक के चुनाव लड़े हूँ। ये दो दिवसीय फाग गीत एवं झांकी प्रतियोगिता आपके पावन ग्राम खमरिया में आयोजित होवत हे। मैं आप जम्मो झन ला होली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई देवत हूँ। अउ ये आयोजक समिति ला बधाई देवत हूँ। यहाँ में उपस्थित मंच में आसीन हमर मंडली ला होली तिहार के बधाई देवत हूँ। यहाँ के निर्णायक गण, ये समिति, ये आयोजक समिति, संपूर्ण आप जम्मो झन ला मैं जोहार करत हूँ, पैलगी करत हूँ, नमन वंदन करत हूँ।